मेहर में सिंध जर्नलिस्ट काउंसिल तालुका मेहर जो हंगामी इजलास सदर अब्दुर्रहमान कमरानी की सदारत में थी। गुजरो इजलास की कार्रवाई जनरल सेक्रेटरी इखलाक अहमद चांडियो हलाई। इजलास में तालुका मेहर ने ज़िले अगवानन अब्दुल गनी मीरानी, खुर्शीद लाखेर, अवामी न्यूज़ जो रिपोर्टर सहाफ़ी अली हसन चांडियो, अब्दुल्लाह मंगी ऐं ॿियनि शिरकत कई। इजलास में नवगोड़ के सहाफ़ी शमन साहर सां राजू देरोड थाणे ते मुक़ररु कयल इंचार्ज पारां कयल नाजाइज़ी ऐं थरड़ी मोहब्बत SHO पारां सहाफ़ियुनि ख़िलाफ़ गुथा लफ़्ज़ ॻाल्हाइण जी मज़म्मत कंदे तालुका जे सभिनी प्रेस क्लबनि खां एहतिजाजी तहरीक हलाइण ऐं 3 ॾींहं खां पोइ मेहर शहर में तालुके जे सभिनी सहाफ़ियुनि पारां धरणो हणण जो फ़ैसिलो कयो वियो। इजलास में सिंध जर्नलिस्ट काउंसिल तालुका मेहर पारां नई मेंबरशिप फार्म भरण जो सिलसिलो शुरू कंदे तालुके जे सभिनी प्रेस क्लबनि जे सहाफ़ियुनि खे तंज़ीम में शामिल करण जी दावत ॾियण जो फ़ैसिलो कयो वियो। इजलास दौरान मेहर जे सीनियर सहाफ़ी न्याज़ भट्टी जे सिहतयाबी लाइ दुआ घुरी वई। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।